साले ढेर दिन से तू पड़ कर तारा के आज पकड़ लानी। चल साला बहरी चल चल बहरी। साला ते डेली परी गोल बारिश डेली परी गोल बारिश रोज ते रुख तुरा तारिस हम तोरे चलते ना उतरली है। हमरा खबर मिल रहला ते रोज तुरा उतरली है। पहिल का लियल बनी आ रोज हम पहरा देत रही तोरे चलते रोज पहरा देत रहनी है। खबर मिल रहला हमरा कि ते तुरा तारी बोझा के बोझा ले तारी ले जइबे का हो गइल बा ए महाराज। और रोज रोज हमरा उखिया में से बोझा के बोझा गेड़ तुर के ले जाता ही। बोझा देखी तुर ले बा दे एगो तो घेरे तुरले बा। अभी तो शुरुआत ही कइले रहला का रे। तो मार के मुआ देब का एगो घेरे में तुरले बा। एगो घेर तुरले का कितना मरले छोड़ी महाराज। ई कोनो नया बात बा घेर तुरल। जब गाय भैंस लोग रखले बा तो खेत में से तो लोग घेर तनी बेसनी तुरबे करेला। ए महाराज ई बताई जब एकरा गाय के खियाओ के बाद हेतना घास ही पड़ल बा ई घास गर के ना खियाई हमरे गेणवा तूर के। अब देखी ना कल हमरा खेत में कूदो रहुए आई गेण काट के ले जाता खियाओता दूध बेचता 60 रुपए लीटर बताई। हो काले हमरा घर से 50 रुपए लीटर दूध इनका के दे में कहत रे 60 रुपए लीटर है गेड़ तू लगे ती मारा तारा। बताओ अरे लइका तो ठीक है कहता। अभी काले 50 रुपया का दूध ले लो हाला करता रहा 60 रुपया आ एगो गेड़ तुर ले हलो सो खातिर बताओ ओकर जान ले पे लागल बड़ा ई कोनो बात भइल। रउआ एकरे सपोर्ट में बोलतानी एही से रउआ के गांव के लोगावा झगड़ावा बाबा कहेला। साला चोर हम चोर हई एगो गेड़ तुर ले बात ओ खातिर जान लेबो मुआद में करा के ई परी गोल बाबा जन्नी मुआद में करा के तो मुआ दे ना मुआ दा हमरा का मुआ दे देखा तरी एकरा बाद लइका तार दूध कहां ते पिएला सन मुआ दा। ए बाबा इनका की डेली 1.5 लीटर दूध हम टाइमली पहुंचावनी हां एगो गेर खातिर हम जान ले परी तुलर बारे। ई ठीक बात नहीं है एगो गेर खातिर जान ले लो लइकवा के आ तू का सोच तार बच जइबो एकरा बाद केस फौजदारी कोर्ट मुकदमा बहुत बड़ी सन बच जइबो का तू जाए के परी भीतर। केस फौजदारी के हमरा के धमकी मत देम। केस फौजदारी हम बहुत देखले मेरे जीवन में लेकिन इनका के साज देम तरह के साज देम। तो ठीक बा रउआ लइकवा के मारी जन्नी आ काल सवेरे हमहू प्रशासन बुलाओ तनी आ 572 के धारा रउआ पे लगवाओ तनी आ तब देखी रउआ जातनी कि ना भीतर। अब ना मारे साला के ना तो कहा जाने कौशल के सजाए हुई हम तो फंस जाए। ई 572 कौन धारा होला रे आ कितना दिन के सजाए होला। बेर बेर कता के तरफ फेर मरबा बाबू अब हम तोरा के ना मारे अब तेजू बाबा हई 572 के धारा बताओ तनी कहा जाने में कितना सजाए होला का होला हमरो नहीं खा पता कोई हम फंस जाई तब ना मारे आज के बाद तू जा आज को सुनो ना गेड़ मत तोरी हो आय सुनो आ केस फौजदारी के खेत में ना पड़ेला ई सब आय ठीक बानू जा जा बाबू जा चली चली चली। साले इतना मरल ह अब तो गेड़ तुरबे करे ना तो भैंस का खइयसन। देखी बाबा फिर तुर ले बा अजगर का ना छोड़े। रुकी महाराज का हो कैसन देखी बाबा फिर रिगावत आई अजगर का ना छोड़े हम जाता 572 धारवा उ समझ गइल बा तारा शायद समझ में नहीं आवत बहुत कुली फंक्शन बाड़ी सन ढेर काटे के पड़ जाई। चल